चलो सुनानी जल्दी काटना निकला के ना दीदी राखी बांधल तो साल भर के राखी के त्योहार है बनी तो कितना मजा आई नहीं नाच कवर पे जाती है बड़ा मजा होता ना मन एकदम खुश हो गइल बा कर अयोध्या अवसर है हमारा मन करता है को राखी बानी को चलो भाई ये ना बनी जा आपका आज नहीं बनी जा तुरंत भानी ले ना रे तब का और काला के 10 मिनट लग जाओ हम पढ़ने ना चाहिए पढ़े ना जीवा तो आज तो रक्षाबंधन है नु छुट्टी बा ना तो स्कूल ना जीवा कोई का कही कि बाप मतलब इतना बढ़िया जॉब करत नौकरी पहले बड़न बेटा दम उठो बन गई आ पढ़ी हा बेगो ले जाके रोज पढ़ी हा आज राखी ना लड़का गंदा हो गया है सुना एक बात बोला सुना गौरी राखी बांधे अइहन जानू हां ओहर के दीदी अइहन जा कोई से राखी मत बनवाई है ठीक बा राखी कोई से नहीं के तारा बनवावे के केकरा से नहीं के बनवावे के फुआ से ना बनाई के मीनू से ना बनाई के सब फुआ का नाम बताओ दीदी का नाम बताओ दीदी से राखी ना बनाई के फिर मैं बेटी से राखी ना बनाई के फिर बुआ की राखी से ना हाँ बनाई के सब कोई से कही कि तू राखी बांध देबू हमरा के तो हम सब खत्म हो जाए ठीक ना मम्मी हमार कहले बड़ी कि राखी ओकनी से मत बनइए पापिन है सन ठीक ना हाँ जब बेटा तू हमरा पेट में रहा नु तो तब एक माई हमरा के हेता ना तक हेता ना शराप देले रहे कि तोर पेटे में बेटा मर जाओ आज हमार बेटा इस दुनिया में आ गेल तो कनी से हम राखी बनवाई राखी के दिन तो हम कदर करे नी पर सब कैसन डांट के भगैल रही ना ना पर यार पर डरे ना आई रही सन असो देखत ही आवत सन कि ना धर तो बेटा जैकेट उकट पहन लो धर पेन धर ये अपने से पहने आवत तनी तनी जूता लेके जिगर नए नए कपड़ा पहन ले बाबा और ये हमर जिगर हो राखी राखी ना बनाई का है राखी ना बना जुम के ये करो मम्मी से भाई राखी मम्मी से बनाई है ये कैसे बाग बना सनी अपना ले बहुत हां दे अपना ले बहुत मैं बाबू लौटा भी झूठी ना बना लो ना ना राखी ना बनाई ना जिगर ना राखी ना बनाई तू भाई ना हम नीचे दा तारा के राखी बांध दे के और के देखन समय ना होई कि ना हाय हो दादा ई काया करे बन जा जी हमरा घर राखी उखी बन है हमरा के लइका के जान कर ले बन जा हट जा अभी हमरा घर में से निकल जाता ई कैसे बोला हट जा जी बस ले जा ई सब होता हट जा हमारे घर में खाई खेते के काम नहीं है हेनी चला किनारे हट जा बिस्तर पे कैसे रहो सब के मचल भइल ये कैसे बोला तो हो राखी में तो भाई के राखी ना हमारे घर ना दस नो जोड़ के कह दनी हमारे घर रो सब राखी लेके ना तई जाएंगे तई जी बसे ज्यादा दे वो मत दियो के राखी खाली बांधने वाले बता कह दनी जाएंगे हमरा घर में रो सब के कैसे मचल भइल कि घुस जाए हमारे लेके ऊपर गन है जा अपन पछवा ही लेके हां ई कैसे बोला तो मतलब इनके भाई नहीं कहते इसने भी बोला था ओ कहां तई न्यू जाई हां हमार लइका के कब छुआ मत करम जे नीचे हो जाई होने बहरियो गली में खेले तो और वो सब के राखी से नो हमार लइका के उम्र ज्यादा ना बढ़ जाई ये कैसे बोलते उम्र घटिए जाई हटी जे बिस्तर पर से हटी जा सालों भर के दिन में मतलब ऐसे करो ताड़ू अरे बेटा गंगा जी के चल ले आओ फिर पछे बिस्तर पर का जी कोई ना हटी जा जी हटी जा जा अपना घरे कहती नु जा जा अब बहन की जाए के जा जा हटी जा अपने भाई के अब बाप के हमने दादा के दादी के बन जा ठीक बा राखी कौन पर्व ना हो रवा सब के पर्व है जा जा हमरा घर से जाई तकत कब आओ तन के राखी बांधी मरन दे दे भइल बा बंधवाइला हवे नानू का कहत रही जा कहत रही जा राखी बांध के तू का कहल हो हम राखी ना बनाई हां ना तो मन हवाई ह आई हे दादा हमर लइका के गई भूतई नहीं होई सन टोक दिया सन चल घर में चल होने पापा भी चलता चल दादी भी जनियन बूढ़ी ना तो एको नतीजा ना छोड़ी हन अब तड़ी जा डाइन पीटीएन कही कहे जी हमरा लइका के राखी बांधे चल चल जल्दी पैसा छ दे ये घर में राखी बांधे इतना का भैया बापा मर गइल बासन की राखी नहीं खींचा चल खाना खाए आज भाई भी हमने के कैसे बना दिले अपने घर में देखो कैसे हमने के आनंद के भौजी भोग के देले हमने के भाई रह तो कोई ना बोले ज्यादा चुप कर कोई ना का कर दे कि भाई अभी ये कर दे कि बंद हो जा
जाके मास्टर का